नमस्कार दोस्तों। तोहन लोगन के हमारे चैनल पर बहुत बहुत स्वागत बा। भगवान से यह प्रार्थना करब बानी कि तोहन लोगन का आज का दिन जौन बा सुख शांति और खुशहाली से भरल रहे। दोस्तों, सनातन धर्म में कौनो शुभ काम करे से पहले पंचांग देखल बहुत जरूरी मानल जाला। काहे कि पंचांग खाली तारीख ना बतावेला, बल्कि शुभ अशुभ समय, ग्रह नक्षत्र के चाल और दिन के आध्यात्मिक ऊर्जा के बारे में भी जानकारी देवेला। यही से आज के ये वीडियो में हम उनका जाने के 22 मई 2026 शुक्रवार के पूरा पंचांग। ये वीडियो में हम उनका जाने के दिल्ली के हिसाब से आज का तिथि, नक्षत्र, योग, करण, राहु काल, शुभ मुहूर्त, चौघड़िया और इस सभे राशियन पर आज के सामान्य प्रभाव के बारे में। तो वीडियो के आखिर तक जरूर बनल रही। सबसे पहले आज के सुविचार। जवन आदमी समय के इज्जत करेला, समय भी ओकर इज्जत जरूर करेला। अगर ये बात तोहन लोगन के निक लागल होखे तो कमेंट में हर हर महादेव जरूर लिख दिया। अब बात करके आज के पंचांग के बारे में। आज का महीना चल रहा बा अधिक ज्येष्ठ मास। ये महीना भगवान विष्णु के पूजा पाठ, दान पुण्य, जप तप और भक्ति खातिर बहुत शुभ मानल जाला। आज के तिथि जवन बा शुक्ल पक्ष षष्ठी बा, जवन के 22 मई के सुबह 6:24 तक रही। ओकरा बाद सप्तमी शुरू हो जाई। षष्ठी तिथि माता कात्यायनी और भगवान कार्तिकेय के पूजा खातिर शुभ मानल जाले, जबकि सप्तमी तिथि भगवान सूर्य देव की आराधना खातिर खास मानल जाले। आज के वार बा शुक्रवार। शुक्रवार माता लक्ष्मी के समर्पित दिन मानल जाला। आज के दिन माता लक्ष्मी के पूजा करे से घर में सुख समृद्धि आवेला। अगर संभव होखे तो माता लक्ष्मी के सामने घी के दीपक जरूर जराएं। अब बात करें कि आज के नक्षत्र के बारे में। आज के नक्षत्र बा आश्लेषा नक्षत्र, जीवन की 23 मई के रात 1:50 तक रही। ओकरा बाद मघा नक्षत्र शुरू हो जाई। आश्लेषा नक्षत्र बुद्धि, रणनीति, ध्यान और आध्यात्मिक सोच खातिर बढ़िया मानल जाला, जबकि मघा नक्षत्र मान सम्मान, प्रतिष्ठा और पितृ कृपा के प्रतीक मानल जाला। आज के योग बा वृद्धि योग। योग उन्नति, विकास और सफलता के संकेत देला। आज के पहला करण रही तैतिल करण और ओकरा बाद गर करण शुरू हुई। अब बात करें के सूर्योदय और सूर्यास्त के। आज सूरज उगी 22 मई के सुबह 5:26 पर और सूर्यास्त हुई 22 मई के सांझ 7:08 पर। आज चंद्रोदय हुई 22 मई के सुबह 10:56 पर। आज सूर्य राशि रही वृषभ राशि और चंद्र राशि रही कर्क राशि। चंद्रमा के कर्क राशि में होखला से परिवार, भावना और मन के स्थिति पर बड़ा खास प्रभाव पड़ सकेला। अब जाने के आज के शुभ चौघड़िया के बारे में। लाभ समय रही 22 मई के सुबह 8:52 से 10:35 तक। दोबारा सुनिए लोगों, लाभ समय रही 22 मई के सुबह 8:52 से 10:35 तक। अमृत समय रही 22 मई के दोपहर 12:17 से 1:59 तक। शुभ समय रही 22 मई के सांझ 3:42 से 5:25 तक। अगर तोहन लोगन के नया काम करे के होखे, कुछ खरीदारी करे के होखे, कहीं निवेश करे के होखे या कोनो जरूरी फैसला करे के होखे, आए बारे में तोहन लोगन सोच विचार करत बाड़ा, तो इहे उ समय जौन शुभ मानल जा सकेला।
अब बात करें के रात के चौघड़िया की। चर समय रही 22 मई के सांझ 7:08 से 8:25 तक। लाभ समय रही 22 मई के रात 10:59 से 23 मई के रात 12:16 तक। दोबारा सुना लोगन कि लाभ समय रही 22 मई के रात 10:59 से 23 मई के रात 12:16 तक। शुभ समय रही 23 मई के रात 1:34 से 2:51 तक। अमृत समय रही 23 मई के रात 2:51 से 4:08 तक। अब जाने के आज के खास शुभ मुहूर्त। आज के ब्रह्म मुहूर्त रही 22 मई के सुबह 3:50 से 4:38 तक। इस समय पूजा पाठ, ध्यान, जप, पढ़ाई और इस साधना खातिर सबसे बढ़िया मानल जाला। आज के अभिजीत मुहूर्त रही 22 मई के सुबह 11:53 से 12:41 तक। आज के विजय मुहूर्त रही 22 मई के दोपहर 2:17 से 2:59 तक। अब बात करें के राहु काल और अशुभ समय के। ए पर तनी सा ध्यान दिया लोग। आज के राहु काल रही 22 मई के सुबह 10:35 से 12:17 तक। ये समय नया और शुभ काम करे से जहाँ तक हो सके बचे के चाहिए। गुलिक काल रही 22 मई के सुबह 7:09 से 8:52 तक। और यम गंड काल रही 22 मई के सांझ 3:43 से 5:26 तक। अब जाने के सभी राशियों पर आज के सामान्य प्रभाव। मेष राशि वाला लोग खातिर आज सफलता के योग बा। वृषभ राशि वाला लोग के धन लाभ हो सकेला। मिथुन राशि वाला लोग के अपना बोली पर आज नियंत्रण रखे के चाहिए। कर्क राशि वाला लोग के परिवार से सहयोग मिले का अंदेशा बा। सिंह राशि वाला लोग के मान सम्मान बढ़ सकेला। कन्या राशि वाला लोग के मेहनत के फल मिले के योग बा। तुला राशि वाला लोग खातिर नया योजना सफल हो सकेला। वृश्चिक राशि वाला लोग के गुस्सा से बचे का जरूरत बा। धनु राशि वाला लोग खातिर यात्रा शुभ रह सकेला। मकर राशि वाला लोगन के धैर्य रखे के चाहिए। कुंभ राशि वाला लोग खातिर दिन अच्छा रहे के संभावना बाटे। मीन राशि वाला लोग भगवान विष्णु और माता लक्ष्मी के स्मरण जरूर करिया। अब एगो जरूरी सूचना, ई पंचांग और राशिफल वैदिक ज्योतिषीय गणना और सामान्य मान्यता पर आधारित बा। हर आदमी के कुंडली, स्थान और ग्रह दशा अलग हो सकत है। यही से परिणामों अलग हो सकत है। एकरा के पूरा भविष्यवाणी या दावा न मानल जाए। क्यों जरूरी फैसला लेवे से पहले अपनी पंडित से चाहे योग के विशेषज्ञ के सलाह जरूर ले जाए। तो दोस्तों, ई रहल 22 मई 2026 शुक्रवार के पूरा पंचांग दिल्ली के हिसाब से। अगर वीडियो पसंद आई लोग है तो वीडियो के लाइक करिए लोग, आ ये वीडियो के अपनी दोस्त मित्र परिवार में शेयर जरूर करिए लोगन, ताकि सबके जानकारी मिल सके। और कमेंट में जय माता लक्ष्मी जरूर लिख दिया लोगन। धन्यवाद। तो हम लोगों के दिन शुभ, मंगलमय और खुशियों से भरल रहे।